आंधियो कांग करीब जूं अॼु वाधायूं वाह, मन मुरादूं पुनियूं थियूं सरायूं सा, आंधा पिरी अला सॾ मुंहिंजा साहिब पिया। बिठाई साईं फरमाए थो त अॼु कांगल पिरी वटा वाह जूं वाधायूं आंदियूं आहिनि, मुंहिंजे अंदरि जूं आसूं पुनियूं ऐं मुंहिंजी जान में ख़ुशियूं लॻी वयूं। धणी महबूबनि खे वापसि आंदो ऐं मुंहिंजा सॾ सजाया थिया। कांगल तुंहिंजी छांग जॾो जीव जियारियो, मथां लामुन लत ॾियो ॿोली सिर बिलांग, उॾर मथां फांग त घर आवन सुपरी। ए कांगल तुंहिंजी उछांग टुपे मुंहिंजो जॾो जिस्म सॼो कयो, तो ॿियनि टारियुनि खे लताड़ियो, ॿिटी टारी जे मथां वेह थो ऐं लातियूं लवे थो, टारीअ मथां उॾामी अच त महबूब मुंहिंजे घर अचनि। कढी कांगा तो ॾींहं हयूं साण हथनि, वञी खा विलायत में अॻियां अजीबन, पिरी मान चवनि हीअं क़ुर्बान केरु थिए। ए कांगा मां तोखे पंहिंजी दिलि पंहिंजे हथनि सां कोरे कढी ॾियां थो, ऐं तूं जानबन अॻियां विलायत परदेस में वञी उन खे खा त मन महबूब चवनि त अहिड़े नमूने केरु कुसिजी ऐं क़ुर्बान थियो आहे। कांगल सही कोठ पिरी जे परॾे विया, जिनी रे जान में अखिड़ियुनि आरोठ, अला लॻ लतीफ़ चए कज ॻार चो ॻोठ, जे ॾमरिया कंहिं ॾोठ से उॾामी हाण पिरी। ए कांगल उन्हनि जानबन खे सॾे अच जे परदेस में विया आहिनि, ऐं जिन खां सवाइ जान में रोई अखियुनि मां आब सुकी वियो आहे। धणी जे वास्ते ॻोठ में अची इहो शादमानू कज, पिरी जे वापसि अचण जी ख़ुशख़बरी खणी अच, जशन मल्हाइज। जे सुपरी कंहिं ॾुख करे कावड़िया आहिनि तिन खे उॾामी वापसि आण। पिरी जे परदेस में तुंहिंजी कांगा कज ख़बर, त सभु मड़ायां सोन से पखी तुंहिंजा पर, घुमी मथां घर ॾिज पारां बा पिरी खे। ए कांगल महबूब जे पराए देश में आहिनि तिन जी ख़बर सुणाइज, ते पखी तुंहिंजे परनि ते समूरे सोन जी जड़त करायां, ऐं पिरी जे घर मथां फेरा ॾेई ऐं खेनि सनिया ॾिज। ए पिरी जा कांगल तूं काची वणंदड़ वाई कर, तोमें बहार जी सुराण आहे, ऐं मुश्क या खथूरी जी मण जेतिरी ख़ुशबू आहे। तूं महबूबनि जे अङण मथां उॾामी पार वंज, तोखे ॾिसी मुंहिंजो शरीर सूरनि खां साफ़ ऐं आजो थिए थो। कांगल नई कांग मुंहिंजी ॾे महबूब खे, लालन लाई ॾींहड़ा कंहिं सिटाणे सांग, अवारी अणांग वेठी विरह वसायां। ए कांगल मुंहिंजो ई पैगाम मुंहिंजी पिरी खे रसाए, ए कांगल मुंहिंजो ई पैगाम मुंहिंजी पिरी खे रसाए। ए जानब तूं कंहिं ज़रूरी सांगे वञी हेतिरा ॾींहं लाथा आहिनि, अव्हां खां सवाइ मां ॾुखे विछोड़े जी में वेठी घारियां।